भारत माता की जय। नरेंद्र मोदी जी की जय। भारतीय जनता पक्ष के जय। मणिकंठ राठोड की जय। नरेंद्र मोदी की जय। ये तांडेर नायक, कारभारी, डाव, साण, हसाबी, नसाबी, माताओ अन बेटे जो कोणी मार युवा मित्र, तमेन सेन काई छ, राम राम केतो हो। अन हमार माता लता याडी, योगीराज बाबा उत्तर प्रदेश, विठ्ठल महाराज, आपण शेखर महाराज, तेजू महाराज, ते आपण रामचंद्र महाराज, से जत्रा भी महान गण्य व्यक्ति महाराज अंदुर भी पादा कमलेन मार कोटि कोटि प्रणाम। और साथो साथ मध्य प्रदेशेती आपणो भाई काई छ ओमकार जाधव भिया भी आज मणिकंठ राठोडेर प्रचारेन आये छ। अने मणिकंठ राठोड आपण साधु संत, अत कोई कांग्रेस पक्ष, बीजेपी पक्ष, ई पक्ष, वो पक्ष करन पार्टी वासु, इलेक्शन वासु कोनी आये। मणिकंठ राठोड ई समाजेरो बेटा छ। ये बेटान आपण समाजेवाळ एक भी वोट दूसरे लोकुन न जावजो। ये मणिकंठ राठोडेन ओर चिन्हा छ कमलेर फूल, वो कमलेर फूलेन ओर क्रम संख्या सीरियल नंबर छ 3, वो 3एन काई ओर मुंडा कमलेर फूल छ, ओन काई छ आपण वोटिंग करनो। आवजे 10 तारीखे, जो अब आवजे 10 तारीखे काई छ पराती 7 बजेती 6 बजे लगो आपण टाइमिंग छ। एकच बात तमेन म हात जोडन रिक्वेस्ट करू छु कि पराती 7 ती 6 लगो घणो टाइम छ करन तम कन्नाई वो मधे मत बेसो। आपण काई करू तो माता भेनेन म कळकळीती पूछू, हमार युवा मित्रन पूछू, तम काई करू कतो सेन तिळसाणो उठ प्रभातीन भगवान सेवा भाया याडी मरियामारो नाम अन लेलेन राम राम बापून हरदे करलेन, आपण समाजेर साधु संत जो तांडान विजिट किदे, ओंदुन हरदे करलेन। आज हमार एक युद्धेर दाड़ो छ। आज हमार गोरूरो बेटा एक कोरेर साथ उभी 70 वर्ष राजकीय करन अने चितापुर क्षेत्रेर माई 10 वर्षेर ती खरगेर बेटा प्रियंका राज करो कोनी। आज एक रोडे सुधरी कोनी, गामे गामे तांडेम जो रोडे सुध छे, सीसी ड्रेन छे, आपण तांडेम वाल्मीकि नायक मरन स्वर्गे पर छ। ओर अधूरा काम थोड़ा बहुत रेगो छ, वो वेत्तो ना थोड़ा बहुत काम से सौलभ्य गणनो आपण ले सका छा। ऊच काम जो गोरूर बेटा हक्चनान पूछा छा, वतरा कोरेन पूछ सका नी। गोर देख भे भिया, मणिकंठ भिया, हम एकता में तो वोट किदे छा, हमारो एक काम छ करन, और बलालान काम होतान काम कर ले सका छा। ऊच कोरे कन जान तम अदरीती वाते कर सको सो नी। अनु कोर हूँ सांभळो तो भी एक कानेम घालच, एक कानेम छोड़ दे। जेर वासु हम आंगेर तांडे जाणो, हम।